जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त चलो संगवारी हो, आज के हमन ब्लॉग ला स्टार्ट करथन। त आप मन ना ब्लॉग वीडियो में ना कंटिन्यू बने रहू। संगवारी हो, देखो आज हमन ला सरप्राइज दे बर कोन आगे हे, देखना हे। ये देखो, एला तो पहचानते हो, कोन हरे? मोर दीदी हरे, मोर दीदी। लेकिन अचानक एकदम सूट पहन के आए भैया, सरप्राइज दे बराबर। अउ का खाथस? समोसा खावत हे, समोसा पार्टी चलत हे। ये हाँ, भांची भांचा मन से भी मिलो। जय जोहार संगवारी हो बोलत हे। ये देखो, ये हरे मोर भांची। अउ तू कुछ नहीं बोलेगी? संगवारी, ये कुछ भी नहीं बोले, एकदम शांति रहिथे। तो आज दीदी ह लाहे समोसा, समोसा पार्टी करवात हे। खा लेन बेटा, खा लेन। हाँ बिट्टू, बड्डी को खिलानी आई है बाबू को? हाँ। हाँ, ये देखो, बाबू तो सो गया है और हंस भी रहा है, तो कैसे खिलाएगी? ए बाबू, लेग देन जी। कहाँ? कमरा में सो गए। अरे है ना, पूरा फ्रिज में खा। हाँ, केक खाई। सुन ना, केक ला ना जी, केक ला। हाँ। वो निकाल के रख देथों, है ना? ओकर बाद तहन ठंडा होई, थोड़ा गरम होई तहन खिला दूँ। तो दोपहर में खाना चाहिए ना, तो पूनम नहीं बेटा, वैभव। हाँ, बोलो तो, उठ जा वैभव। संगवारी हो, शाम हो चुके हे अउ अभी सम्मानित के बेरा होत हे। सम्मानित के करे समय सब गेस्ट मन आ गए। इतना अच्छा काम करथे मम्मी मन। का बोलथे, हमर लइका के देखभाल करथे, तो सम्मानित करके लाए हे। ये सम्मानित किया जाता है। श्रीफल कहाँ है तो? श्रीफल दुकान में। श्रीफल दुकान से ली है। ये। हाथ जोड़ो दीदी। श्रीफल वहाँ ले जाओ। श्रीफल के लिए वहां से संपर्क करें। कहाँ? ए, कहाँ ली? श्रीफल, श्रीफल वहाँ से ले जाओ। और पट्टा थोड़ा कम है, तो उसके लिए एक बार सम्मानित करने के बाद दूसरे भी सम्मानित कर सकते हैं। और दे देना। श्रीफल वहाँ जाके ले लेना। अब पैसा तो, डंडा सरल पापा रहो। अब पैसा तुम ही लोग पटाना, मैं दे दूंगा। मैं सिर्फ सम्मानित करने का जिम्मेदार था वो। तो संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हे मुंगेली में जाके, और इतना प्यार भरे स्नेह आप मन के मिलिस हे, और हम सोचे नहीं रहेन कि हमन ला ये मंच में जाबर मिलही। और वो भी दूसरा जिला में जाके इतना सम्मानित होबो। हाँ, बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूँ पूरा मुंगेली शहर के देवांगन समाज के अध्यक्ष के साथ साथ पूरा टीम ला, जो हमन ला इतना इनवाइट के, इतना प्यार से बुलाइस हे। और हमन भी गेन तो बहुत अच्छा लगिस मिल के, ऐसे लगिस हे कि कोई बाहर से, मतलब, वहीच के हरन। हाँ, वहीच के हरन, ऐसे लगिस हे कोई हमन बाहर से गेन, ऐसे टाइप के नहीं लगिस हे। बिल्कुल ही अच्छा से आप मन हा, कैसे मम्मी? बहुत अच्छा लगिस आप मन से मिलके। देखो ये भाई बहिनी मन कैसे एक दूसरे पहिना जाथे, एक दूसरे सम्मानित करत हे मन। ऐसे कौन सम्मानित होता है? बाबू वहाँ सो है। तो अब एमा कोन ला सम्मानित करत हस एमा? तो फर्स्ट टाइम मिलिस तो कैसे लगिस हे? एकदम मस्त लगिस हे, पहली बार मिलिस हे। अब मतलब अउ देवांगन समाज में मिल गए, पर ये हा ब्लॉग वाले मिलिस ना, तो कुछ ज्यादा अच्छा लगिस हे। जरिए से मिलिस हे। हाँ। तो देखो संगवारी हो, आप मन के प्यार और स्नेह और कहाँ तक पहुँचा दे हमन ला, जो दूर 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 तक ले हमन ला एकर काबिल बनाए हे। हाँ। तो बहुत अच्छा लगथे। आप मन हा ऐसे ही प्यार सपोर्ट बनाए रखो हमेशा की तरह। और चैनल ला सब्सक्राइब अउ कर दू कैसे? हाँ, आज जो संगवारी मन हा 72% मन हा बिना सब्सक्राइब करे वाले मन वीडियो ला देखथे। वीडियो ला देखथे और सब्सक्राइब नहीं करे हे। तो संगवारी हो, प्लीज जाके जल्दी से सब्सक्राइब कर लो और अउ आगे बढ़ा दो। आगे बढ़ा। हाँ। तो ले नहीं, सुन ना। अरे देखो, ये मोर दीदी ह सब्सक्राइब नहीं करे मोरे। हाँ, वो हमरो चैनल नहीं करे हस। ये देख ले, हमर घरे के सबके वीडियो देखथे, लेकिन आज तक काकरो करे बर नहीं। देखा था? भूल जातो। सुन ना, अभी चार पांच झन ला सम्मानित करे थे, सील ढका दे रहन देथे। तो ये स्नेह है ना, हाँ। मम्मी ला दे जाथे, काबर की? हाँ। ये जो मोबाइल शूट करत हे ना, हाँ। ये मम्मी के पैसा खरे। तो ओकरे जरिए से हमन हा एकर लायक बने हन। हाँ, ये बात सही है। जेकर पैसा नहीं रहिस मोबाइल खरीदे बर, तो मम्मी ह दे रहिस हे मोबाइल ले बर, "ए ले बेटा, मोबाइल ले लूहूँ" करके। और ब्लॉग के स्टार्टिंग करे हन, हम पुराना मोबाइल में करत हन, ज्यादा सक्सेस नहीं मिलत हे, क्वालिटी भी थोड़ा से मैटर रखथे, तो हमन क्वालिटी वाला फोन ले हन। और जो कि मम्मी ह एमा हेल्प करे रहिस हे, तो पूरा मम्मी ला जाथे इसने हे। कैसे मम्मी? चल हाथ लगा, चल फोटो खींच। तो आज के लिए बस इतना है और आगे बढ़ते हैं अपन डेली रूटीन में। हंसी मजाक करके दूरिया तक रही। हाँ, सम्मानित वाला कार्यक्रम इतने दूर तक रही। संगवारी हो, एक तरफ में खाना रख के गए हैं और भुला गए हैं हमारे, देखो। दाल रख के आ रहे हैं, मैं भुला गए कि मैं दाल रखी हूँ करके। केक? तो केक तो ठंडा नहीं हुआ है शायद, तो संगवारी हो, केक ला ए जगह रख दे हूँ, पति देव निकाल दे कि ठंडा हो। खोलना, तब तो नॉर्मल होही। वहाँ तो कुछ मैं छिपकली के हाथ भी तक टपक गई। निकाल। तुमन काटे बस से खाए नहीं हो। हाँ, ये नहीं, रत्नी अकन खावा है बस थोड़ा से। काबर कि ना, कितना 11 बज के रहिस रात हा, तो नींद लगथे ना अइसन में। और थोड़ा से हम खा। नहीं, नहीं, अच्छा है, अच्छा है, सुन ना, अच्छा है। सुन ना, सुन ना, सुन ना बेटा, सुन ना, सुन ना, केक कैसा रहता, ले तो बता। बहुत टेस्टी, हाँ, यम्मी। तो कैसा रहता, तू फोटो देख के कैसे जानेगी कि कैसा रहता है? बहुत टेस्टी, यम्मी बोले। बोलना नहीं बेटी हो। यम्मी, यम्मी। मैं बता दूंगा। हाँ, ले बता तू। एकदम मीठा रहता है। मीठा रहता है? हाँ। तो तेरा दांत तो टूट गया है तो तेरे को नहीं देती मैं। क्यों? नहीं देती, खराब हो जाता। बच्चे लोग नहीं खाते केक को। खाते हैं? नहीं खाते हैं, सच में बता रही हूँ, दांत खराब हो जाते हैं मीठा खाने से। सुना है कि नहीं सुना है? सुना हूँ। तो नहीं खाते, साफ बात। देखो, अभी हो गए समय फिर से केक पार्टी करे के, है ना? कैसे दीदी मन आए तो हम सोचत हन कि मम्मी के बर्थडे के केक खिला देथन करके। अभी नहीं हो। नहीं? देख भाई, ऑपरेशन वाले हरस ते। केक में कुछ नहीं है ना? कुछ नहीं हुआ, कहा दीदी, है ना दीदी? एमा ऐसे भी अंडा मिले होही तो फायदा मन करही तो। यासी को दे, यासी को। ये यासी का है। अरे बेटा। अब मुझे रेड वाला देना। रेड वाला दे दो ला। मेरा रेड वाला। केक कटेगा, सब में बटेगा। हाँ, किस किस में बटेगा? तेरे को ना सिर्फ ये ब्रेड बस दूंगी, क्रीम नहीं दूंगी। ए, खाने को दे रे। खाने को दे रे, बोला थे। अच्छा नहीं लगता, क्रीम बहुत अच्छा लगता है। अच्छा। तो बेचारा मन अपन प्लेट ला धर के खड़े यार। देख ना, रे, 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 एकदम मिल गई, लेकिन देखो। बहुत ठंडा है बेटा। ठंडा छे हो? दे रही बेटा, दे रही। जो गरम गरम पानी पीना ना, दे रही हूँ मैं। खाने के बाद। संगवारी हो, देखो, ये छोटे छोटे दाना दिखा ना, तेला बोलथे बबई इलायची डला है बोलथे। बबई इलायची नहीं है वो। कहाँ बबई इलायची? कहाँ बबई इलायची? पापा के बता देना। अच्छा, तेरे पापा क्या आएंगे नहीं यहाँ भी, तेरे पापा? ये फाइनली केक कट चुके हे, सब में बंट भी चुके हे। और मोर पास रखा है एक पीस, और ये भांचा भी रखा लग गए हे। देख, कैसा है, अब बता। अच्छा टेस्टी है। हाँ। अउ खा लेथों केक ला, ओकर बाद फिर मिलत हूँ अपन से। त अपन ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहू। कैसे भांचा? हाँ। दीदी बोलथे भांचा मन के नाम ही लेके खानी रे। दे देथे ना? तो ले देथे, बोलथे मोर दीदी हा। कौन बोलथे? कमेंट में आथे कि अपन भांचा के नाम लेथे सर के। ऐसा में बहुत जन भांचा है त कैसे बोलूँ मैं? कोई में लेथे, कोई में नहीं। अपन अपन ही। संगवारी हो, अभी बजे हे 9 बज के 15 मिनट, मतलब कुछ कम। ए तरफ पापा भी बैठे हैं खाय बर और यहाँ दीदी बैठे हैं। आपस में भी बैठ चुके हम खाना खाय बर फाइनली। रात के खाना में है पालक और आलू और दाल। तो संगवारी हो, फाइनली खाना पीना तो कंप्लीट हो गए खाना, और खाना खा के मतलब अब का करबो दीदी हमन हा? साड़ी। अरे साड़ी कर का बता दे। अरे ते पूछे का करो? तो ठीक है संगवारी हो, साड़ी हरे करके बता दिस। गिफ्ट मतलब मम्मी के गिफ्ट हरे जो कल जो बर्थडे रहिसे, तो आज दीदी आगे तो सोचत हन कि दीदी के साथ में रह के आप मन ला दिखाबो करके। और कल के वीडियो में अलवा जलवा बने रहिसे, जल्दी से एडिटिंग करना रहिसे, तो वो वाले क्लिप नहीं डाले रहे हो। और तो आज जो देख लो आप मन गिफ्ट ला हो, रीना हा तो चिपके हुए फोन में। कैसे ब्लॉग नहीं बनास? ले दे बना। मैं पापा से बोल के आते हैं। त अपन पापा जी से बात करत हे, बोलत हे बहुत दिन हो गए नहीं गोठियाओं करके। हाँ। वीडियो बनाना तो ब्लॉग नहीं बनावा का? अब मम्मी है तरफ देखो अगरबत्ती जलावत हे भगा के। मैं हाँ साड़ी खोलत हूँ। ते ओपन कर रहे सो? तो। अरे ती ये हा ओपन कर रहे साड़ी ला। तो देखो संगवारी हो, ये वाले साड़ी ला पापा हा गिफ्ट करे हे मम्मी ला। कैसे लगथे? नानी आरती की तैयारी इधर ब्लाउज कैसे दे, इसी में। हाँ। अलग दे दे ना थोड़ा सा। मम्मी, गोल्डन वाले सिल्वर मम्मी ब्लाउज ले। मम्मी, एक ब्लाउज ले ना, गोल्डन के सिलबे। एकदम मस्त लगी गोल्डन। गोल्डन ब्लाउज तुम्हारे पास है? त संगवारी हो, कैसे लगथे आप मन कमेंट में बताओ। ये देखो, ऐसे कुछ एकर बॉर्डर हेवे, है ना, महू बता नहीं आता, तब वो से एक्सप्लेन करत हूँ। और एमा कुछ जरी वर्क है संगवारी हो, त पूरा साड़ी भर ऐसी जरी वर्क है। कैसे? अरे, हेवे ना मम्मी? हाँ। करके मैं ऐसने बोल रहा हूँ, नहीं होता। नहीं है। हेवे ना? पीला कलर रहिस हे बेटी, ए में एक ठो फीका पीला। तो मतलब फीका कलर के ऊपर हो गया ना, छठी दिन पहले दे नहीं। ये वाला कलर के नहीं रहिस हे। हाँ? ये कलर के नहीं रहिस हे। ये कलर के भी एक मम्मी पास नहीं था। तो हाँ, का बोलत हे? पीला कलर भी रहिस, संगवारी हो, वहाँ पीला कलर भी रहिस, दो ठो ऑप्शन रहिस, एक ठो गुलाबी कलर के और पीला कलर के। पीला आथे नहीं। हाँ, एकदम फीका पीला रहिस। लेगा नहीं रहिस तो। अभी पापा भी पसंद करत रहिस। ता वही लेना रहिस, अभी मस्त शादी दिन जाबे नहीं, हल्दी वही चला थे पीला पीला। दीदी ले वही कलर रहिस मम्मी। हाँ, हाँ। कौन दीदी ले? बड़े दीदी है, 2000 के नहीं ले। और हाँ, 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 हाँ। नहीं, ओकर जगह क्रीम कलर है, ओकर ठीक करिस। ओकर तो क्रीम कलर है। सफेद जैसे रहिस ना, में सफेद जैसे। दे, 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 जैसे रहिस, रहिस। ये दे। हाँ, एकदम मस्त फीका पीला में लेना रहिस ना। लेकिन दाग तो भी जल लगथे, हल्दी हल्दी खेलथे ता जल्दी। यहू लग जाही। ऐसे हल्दी में पीला कलर, एक ठो पीला कलर साड़ी ले ले मम्मी, हल्दी, कोई भी हल्दी में ना, कोई भी हल्दी में पहनबे। हवे तो पीला कलर। कहाँ हो? एक ठो हरा कलर के लेबे, मड़वा जब गड़थे ना, हरियर मड़वा, हरा कलर की तो साड़ी। संगवारी हो, ये देखो, ये वाला साड़ी ला मैं गिफ्ट करे हँव मम्मी ला। हाँ, ये ऐसी टाइप से लेबर बोलत रही मेरी, एकदम मस्त लगत, पल्लू वही है। अच्छा लगत है, कॉटन साड़ी। ओ। तो ये कमेंट में बताओ, कौन सा साड़ी ज्यादा पसंद लगत आप मन ला, कौन सा साड़ी पसंद आत है? ब्लाउज मोला अच्छा नहीं लगे। काबर वो? खराब लगथे मोला। अच्छा लगथे वही है अभी तो। वही नया फैशन चलत हो दाई। मम्मी नया फैशन में जाने नहीं चाहे। नहीं तो बेकार दिखथे बेटा, कैसे? नहीं, ओकर ला बता दो ना, ओकर पिंक कलर दे दे, मस्त गोल्डन के लेबे ब्लाउज। लेहूँ का? वो सिला सुले मारे का? वो गोल्डन दूसरा है। तो कौन सा गोल्डन मर दाई? संगवारी हो, फाइनली ये साड़ी ऐसे दिखत है, पूरा वर्क से भरे हुए। कैसा में? और ये डहान खावाई चलत है सोट के लड्डू। और ये भी खावत है। तो देखो संगवारी, मोर भांचा भी खावत है, यहाँ दीदी, सब कोई सोट के लड्डू खवाई चलत है। कैसा में? का करो बेटा, मैं बहू नहीं खाती, हम खावत है। बहुत पसंद नहीं है। तुम्हारे यासी सो गए। ए यासी। अरे मत करना। खाना बेटा। क्यों परेशान कर रहे हैं? खांसी होगा तेरा। हाँ।